अन के महाराज, हमके तो 7-8 महीना होया। अरे। मिलिया ही कोनी, तो दीठा ही कोनी। अरे। पेट में महाराज ने जी कोरोना होयो ही कोनी। ले। भाई जीवता बैठा जी। अरे। हैं? मुंडे घणा मीठिया, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। अरे मुंडे घणा मीठिया, वे दिल भीतर खोटा घड़े। घड़े। और ज्योंरा खाना होसी खराब, राम कसेड़ी डाकिया। राज। जय। भाव तो केड़ो। एक गांव में कोई महाराज आया। आया। पगमा पहरियो। हाँ। साफा तिलक कियोड़ा। अरे। गले में माला पहरियो। अरे। एक भगत है। हाँ। बड़ो भावी। अरे। थोरे जेड़ो हनुमान। हाँ, हाँ। महाराज ने दीठा। अरे। लांबो हो गयो। हाँ, हाँ। साष्टांग प्रणाम करे। हाँ। दंडोत नमस्कार करी। अरे। बाप जी। हाँ। आपने दीठा। अरे। आपरा दर्शन होया। अरे। मारो जीवन सफल हो गयो। अरे। अन सदा गांव में आयोड़ा। हाँ। आलो बाजी मारे घरे। पगलिया करो। पगलिया करो। हाँ। संत अड़ी केतरे नहीं। हाँ। नमो नारायण बाप जी, धामा थोरे घरे। अरे। महाराज पूछे, बेटा भगत। हाँ। थारो नाम कऊं है? अरे। वो के बाप जी, मारो नाम डालू। डालू। कऊं नाम? डालू। नाम रा नाराज हूँ। अरे। भगत रो भाव डालू रो देखियो। अरे। अन संत तो भाव राजी है। हाँ। शेर रो साधु रो एक मत है। अरे। क्योंकि ये सिंह है, मरियोड़े जीव रो कदी भक्षण करे कोनी। और बीजे री शिकार कियोड़ी रे शेर कदी मुंडो दे कोनी। ज्यों ही साधु रो तप है। हाँ। साधु आपरी माला रे तप हूँ। अरे। भगत रो दिल जीती। अरे। भगत रो भाव वणी। हाँ। तो महाराज उणे घरे जाए। जाए। साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। अरे साधु सिंह का एक मता भाई, पर मारियो नहीं खाय। खाय। भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। महाराज डालू भगत रो भाव देख। अरे। भगत डालू रे घरे गया। हाँ। डालू भगत दौड़ियो। अरे। एक पतरनो लायो। लायो। चार लड़ो पतरनो। अरे। बिछायो। हाँ। माथे अबोट एक सादरो बिछायो। अरे। महाराज ने आसन दियो। अरे। अन पछे चाय बनावे, कॉफी बनावे, सेवा करे। हाँ। धणी लुगाई। हाँ। धोळी दाल काळी रोटी। अरे। मालूपा ने खीर। महाराज जीमे। हाँ। और भगत है बाड़े ऊभो हवा घाते पंखी। अरे। अन महाराज सळू कीधी, दूधे नावो, पुत्रे फळो, एक रा 21 करो, द्रौपदी फळो, करोड़ दिवाळी जात करो। आशीष दीनी। अरे। भगत न डालू भगत न भगत री लुगाई दोई ऊभा। हाँ। महाराज पूछे, रे बेटा भगत। अरे। ए डालू। हाँ। हाँ बापजी। हाँ। थारे घरे आए ने मने 3.5 घंटा। अरे। थूं न थारी लुगाई दोई सेवा में दौड़ो भाई, टाबरिया ने दीठा कोनी, टाबरिया कठे? हाँ। भगत के बापजी घर में सोंदणो कोनी। अरे। है के घर में सोंदणो कोनी। महाराज मार ज्यों साफ भोळा। अरे। महाराज के बेटा डालू। हाँ। सोंदणो नी। अरे। तो गवर्नमेंट एक योजना निकाली। हाँ। दीनदयाल योजना। अरे। उणमें लाइट रो कनेक्शन जोड़ा दे तो। अरे। घर में सोंदणो हो जातो। हो जातो। वो के बापजी इयो नी। तो? घर में टाबरिया कोनी, टाबरिया। अरे। ओ, इयो के कनी बेटा। हाँ। बेटा कोई दीवा वे तो लाव। लाव। कहीं रू वे तो लाव। अरे। कहीं घी वे तो लाव। हाँ। जाऊं गंगा री घाट। अरे। थारे नोम रा करूं उठे दीवा। दीवा। मारो महादेव करी थारे घर में चांदणो। ओ भाई। भगत डालू दौड़ियो। अरे। माटी रा लायो दीवा। हाँ। एक रू रो गट्टो लायो। अरे। अन एक डब्बे में घी भरियो। अरे। माथे लगायो एक जड़पू। हाँ। अन काठो दियो ढक। ढकण दे महाराज री झोली में घातिया। अरे। महाराज पैदल रस्ते गया गंगा जी। अरे। जदी गाड़ियों रा साधन हता कोनी। 6 महीनों महाराज गंगा जी पहुंचे। अरे। गंगा में डुबकी लगाई। अरे। हनोन करी, कपड़ा पहरिया। अरे। साफा तिलक करी। हाँ। माँ गंगा री आरती स्तुति करी। अरे। अन महाराज ने वो भगत याद आयो। हाँ। एक गांव में गयो तो। अरे। मने एक गांव में भगत मिलियो। हाँ। डालू। अरे। मारी झोली में कई दीवा। अरे। घी। हाँ। रू। हाँ। महाराज वे दीवा निकालिया बारे। बारे। रू री बाटों बटी है। अरे। दीवा में धरी है। हाँ। डबियो खोलियो है। अरे। वे दीवा घी ऊं पूरिया। पण कई घी बच गयो। अरे। कई रू बच गयो। अरे। महाराज के रे ओ तो उण डालू भगत रो। हाँ। आपे कठे झोलियों सीकणी करो। अरे। गंगा री घाट माथे तो बीजा भगत दीवा लगावणे घणी आवे। आवे। दीवा पड़िया मों बळियोड़ी बाटों ही। अरे। महाराज बळियोड़ी बाटों फेंक दी बारे। रू बधियोड़ो। हाँ। उणी बाटों पर उण दीवा रे मोय मेली। डबिये में बधियोड़ो घी पड़ियो। अरे। कई दीवा घी भर दिया। सारा दीवा लगा दिया। अरे। महादेव री कृपा हुई। अरे। 9वें महीने डालू भगत रे घरे एक बच्चे रो जन्म लियो। 12 महीनों एक बच्चे रो भले जन्म। अरे। 12 महीना बीता ने एक बच्चे रो भले जन्म। अरे। 12 महीनों एक बच्चे रो भले जन्म। अरे। 12 महीनों एक बच्चे रो भले जन्म। खमा। 12 महीनों एक बच्चे रो भले जन्म। अरे। 12 महीनों एक बच्चे रो भले जन्म। अरे दाता। 12-13 सोरा हुआ। आहा। संतों रा वचन खाली जावे कोनी। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाय। 12-13 साल महाराज हनुमानपुरी जी फरता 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 उण गांव में पाछा आया। आया। आपणे बूढ़ियों री केवत। हाँ। फोरो तो जीमायो। अरे। दोरो कूटियोड़ो। याद रे। हाँ। महाराज री सेवा कीदो। अरे। महाराज गांव री लोकेशन देखी। देखी। महाराज के इण गांव में हूँ भळे कदी आयो। हाँ, आयोड़ो कदी। महाराज के आवे कहूँ, अठे तो एक मारो सेलो है। अरे। डालू भगत। हाँ। आयोड़ो तो आज भगत हूँ मळे न जाऊं। अरे। महाराज डालू भगत रे घरे गया। हाँ। डालू भगत तो घरे हतो कोनी। टाबरियों री लेण लागी। अरे। महाराज प्रसाद दे झोली में, पूछे किणरो बेटो रे? हाँ। वो के डालू। डालू रो। पूछे थूं किणरो रे? हाँ। डालू रो। डालू रो। उणे पूछे थूं किणरो रे? अरे। डालू रो। डालू रो। उणे पूछे थूं किणरो रे? अरे। डालू रो। अरे। महाराज के रे थारे गांव रो नाम को पूछूं। हाँ। हूँ पूछूं थारे बाप रो नाम। अरे। ये सोरा के बापजी, मारे बाप रो नाम डालू जी। ओ। महाराज के इतना सोरा। अरे। जेड़े डालू भगत री लुगाई बारे आई। आई। महाराज रे चरणों में धोक लगाई। अरे। नमस्कार किया। अरे। महाराज पूछे, बेटा। हाँ। मारो भगत, मारो सेलो डालू कठे? अरे। लुगाई कियो, बापजी, थारो भगत, थारो सेलो गियोड़ो गंगा जी। अरे। के क्यों? हाँ। के बापजी, थे कितना ही दीवा लगान आया, लाल हैंग बुझाण गियोड़ो। अरे। भाई, घणा लगा दिया। हाँ। भळे अजे लागता हुई तो ठाम को। लाल तो बुझो आगा ही घणी।